वाजिनीवति धीरा पवित्रयवतु गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरि सहनो भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं कर्वावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै शान्ति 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 शन्नो मित्रा शन्वरुणा शन्नो भवत्वर्यमा शन्नो इन्द्रो बृहस्पति शन्नो विष्णुरुक्रमा नमो ब्रह्मणे नमस्ते वायु त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि वेदं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तरामवतु अवतु माम् अवतु वक्तरम् शान्ति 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 भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवाः भद्रं पश्येमाच्चभिर्यजत्राः श्रीरङ्गैस्तुष्टुवागुं स्वस्तनो मे वसेम देवः हितैर्यदायु स्वस्ति न इन्द्रो वृधस्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु शान्ति शान्ति